होली के गाड़ा गाड़ा बधाई हो आप मन ला। पहचान के मोहताज नहीं है, जेला आप मन जानत हो, रंग गुलाल म पोता गे, चिन्हारू नहीं मिलत हे, कहत हे का, बता तो का? वाह, मैं बताऊं जी, तड़फड़ तड़फड़ ते तोला बताय ल पड़ही, काबर तोर अभी ट्रैफिक ज्यादा है। हमर छत्तीसगढ़ के जाने माने प्रोडक्शन हाउस, जेकर ओनर मोहित साहू जी, तड़फड़ स्वागत है भैया आप मन के। बहुत बहुत धन्यवाद। तड़फड़ के माध्यम से जतका भी हमर दर्शक देखत हे, वो मन ला धन्यवाद और होली के बहुत बहुत शुभकामनाएं। जी जी, आज भैया हमर छालीवुड परिवार हा लगातार तीसरा दिन होली मनात हवे। एकर बारे में हमर छत्तीसगढ़ के जनता ला थोड़ा बताओ, काबर बहुत झन ला पता नहीं है कि हमर छालीवुड परिवार अभी एक संघरा होली मनाथे। हाँ, बहुत अच्छा बात है कि हमर पूरा छालीवुड परिवार अभी एक संघरा होली मनात हे। काबर मैं परसों से होली मनात हूँ, परसों भी मनाए हूँ, कल चार जगह मनाए हूँ, हाँ। आज ये तो मनात हूँ, दू जगह हो जाहूँ। तो बहुत अच्छा बात है, पूरा फिल्मी परिवार हा एक साथ मिलके होली मनात हन, एंजॉय करत हन, बहुत अच्छा लगत है। अच्छा, अउ हमर फिल्म इंडस्ट्रीज के बात करबो तो अभी पिछले 2 साल से सोशल मीडिया के माध्यम से हमर छत्तीसगढ़ी फिल्म अब बहुत क्रेज पकड़त हे, जेमा अब लगातार पिक्चर के ऊपर पिक्चर आत हे, जेमा आप मन के भी 2 मई के आवत हवे लकर धकर भैरा काका के गुइयां 2, एकर बारे में हमर जनता ल बताओ। गुइयां 2 के बारे में, भैरा काका के बारे में कोई ला बताए के जरूरत नहीं आथे। जब वो आथे ना तो ऑटोमेटिक सब रास्ता साफ हो जाथे। जी, जी। रास्ता साफ हो जाथे, सिनेमा खाली कर देथे, भैरा काका अमलेश के साथ है करके। जी, तो जी। बताए के जरूरत नहीं, आंधी ऐसी आ चुका थे, धीरे धीरे होथे, आंधी 2 मई का आने वाला है। ऐसा। आंधी तो आही संगवारी हो, ओकर ले पहले एक ठन अउ आंधी आ गे। हमर सर, जनता मन के भी कमेंट है, आप मन थोड़ा फैसला लेथव तो उटपुटांग फैसला ले लेथव, जल्दबाजी कर देथव, ऐसे जनता मन के कमेंट है, एला आप मन थोड़ा से शेयर करना चाहू। वाह भाई, फैसला हा चलो जल्दबाजी में हो जाथे, लेकिन फैसला तो फैसला होथे। मोला तो तोर जैसे ना तड़फड़ अच्छा लगथे, काबर कि मोला घुमा फिरा के बात करना और लहू लुहाट करके बात करना नहीं आए, जो है तड़फड़ करो। तोर जैसे, तोर ले देख देख के महूँ सीखत हूँ तड़फड़, ठीक है। चीज है, जैसे कि अभी हमन हाल ही में देखे हन, हेमा शुक्ला जी ला लेके एक सोचे वाली बात है, पूरा जनता मन कमेंट करिस हे, सोशल मीडिया में नहीं बताना रहिस हे कि रिजेक्ट करत हन या छोड़ दे, ऐसे कहिके। एला सोशल मीडिया में काबर बताए जाथे? वाह, जब सोशल मीडिया में पता ही नहीं चलही कि हेमा शुक्ला बेन माही में काम नहीं करत हे, तो लोग कैसे जानही? अच्छा। सब सोचत रहिस हे कि, तो पूरा छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री सोचत रहिस हे कि मोहित साहू के सिर्फ हेमा शुक्ला है, जी, सिर्फ हेमा शुक्ला मोहित साहू के साथ ही काम करथे, लेकिन ऐसे नहीं है। मोर बताए के उद्देश्य ये रहिस हे कि हेमा शुक्ला बहुत अच्छा आर्टिस्ट है, बहुत अच्छा काम करथे। वो मोर अलावा भी सब जगह काम करे, एकर सेती मैं बताए हूँ कि हेमा शुक्ला सिर्फ मोहित साहू के नहीं, वो सबके है, सब प्रोडक्शन के हाउस के, तेकर सेती वो सबके साथ काम करे, एकर सेती मैं बताए हूँ कि हेमा शुक्ला। जी, जी। तो संगवारी हो, मोला लगथे आप मन के जवाब मिल गए होही। लगातार पिछले एक डेढ़ महीना से मोला कमेंट करत हो भाई, जब भी मोहित सर मिलही तो ये सवाल ला जरूर पूछबे, ऐसे कहिके। तो अब पूरा आप मन ला तड़फड़ पता चल गए होही कि पूरा तड़फड़ डिसीजन कैसे लेथे। बस, जी, जी। ऐसे ही लेथे। ऐसे लेथे। और बाकी हमर एन माही फिल्म प्रोडक्शन हा पहला प्रोडक्शन हाउस है संगवारी हो, जो आप मन के छोटे मोटे बड़े कलाकार मन बर ऑडिशन रखथे और एक नाम फेम बनाए बर हमर छत्तीसगढ़ में मौका देथे। एकर बारे में सर हमर ऑडियंस मन ला बताना। हाँ, ये अच्छा बात है, ये बहुत अच्छा सवाल करे, बाकी सब अच्छा हो। एक सवाल तो फालतू रहिस हे, ये सवाल बहुत अच्छा है। काबर कि हमर जहाँ सिनेमा है, वहाँ पुराना अउ मंझे हुए कलाकार मन ला बहुत मायने देथे। पुराना मन ला सोचे नहीं, देखे नहीं, अउ आथे ना तो ओला नोटिस भी नहीं करे। अगर कोई पिक्चर ला कर लिस तो ओला ना वो तवज्जो भी नहीं दे, जो पुराना एक्टर मन ला कर देथे। तो मैं हा चाहत हूँ कि हमर जो नया कलाकार भाई मन है, जेकर शौक है, जेला प्लेटफॉर्म नहीं मिलत है, और मैं ततका सारा काम करत हूँ ना, तो मैं पुराना तो करहीच मोर साथ काम, लेकिन ओकर साथ साथ में जतका भी मोर नोनी बाबू पुराना हमर जो मित्र मन है या जतका भी हमर छत्तीसगढ़ के प्रतिभावान है जो आगे जा सकथे, मैं ओकर साथ काम करूँ। और ओकरे सेती मैं एक्टिंग क्लास फ्री करत हूँ, डांस क्लास फ्री करत हूँ, ताकि हमर नोनी बाबू ला ना कोई प्रकार के लोड मत मिले और वो ऐसे तरह से, मतलब, इतना अपन आप ला बना ले कि अच्छा एक समय बाद भैरा काका जैसे उभर के सामने आए। जी, जी, जी। अभी तक एक आध झन के नाम बताहा जो ऑडिशन दे के फेम में आए हैं। और नाम तो मोला नहीं याद है, काबर कि कंपनी मन ह ये करथे, है ना? लेकिन अभी तक हमर 10 झन ह काम करत हे जाह्नवी में। हमर जो पांच पिक्चर अभी चालू होने वाला है, वो पूरा लगभग 70% आर्टिस्ट जो है, पूरा ऑडिशन के, ओकर साथ साथ हमर चार पिक्चर में अभी जो है मेल सिंगर, फीमेल सिंगर, बड़े बड़े पिक्चर में हमर नवा ऑडिशन वाला नोनी बाबू मन गाही। तो ये हमर मन ले सौभाग्य के बात है कि नवा नोनी बाबू मन ला वो प्लेटफॉर्म मिली कि बड़े बड़े, जैसे हमर रामा, जाह्नवी, निकम्मे, जोड़ीदार 3,